रोटी राटी बना ली? हाँ, बना राखी सै, घाल दूंगी। मैं कई दिन हो गए तन्ने देखते हूँ कि मैं गुमसुम सी रहो है, के बात सै? बस के गुमसुम, ठीक सै, अपना काम कर ल्यूं सूं और टाइम पास होण लाग रहा सै। टाइम पास होण लाग रहा, फिर गुमसुम क्यों रहा है? ना किमे बोलती चालती, ना राजी राजी रहती। बस मेरे सपने टूटण लाग रहे हैं, जाती हंसण बोलण ने जी ना करता। इतने बेरा सै, इतनी पढ़ी लिखी थी, पढ़ी लिखी न्यू थी, नौकरी कर ल्यूं। इब घर घर के काम में कोन्या, घर का भी काम हो जाए, नौकरी भी हो जाए तो मैं राजी रहूं। तो नौकरी कर ले, नौकरी ने नाटै कौन है तने? के बात है? किमे कोचिंग काचिंग, फार्म फुर्म भरे? नाटता तो कोई कोन्या, फिर मेरी माँ ने तो कदे उड़े फार्म भरण ना दिए, मखा आड़े भी कदे थम ना भरण दियो। ना, कोई दिक्कत ना है, माँ मुझे याड़े। उनका क्यों घर क्यां का ब्योंत भी तो ना था ना। फिर मैं करवाऊंगा, मैं लाऊंगा, जो भी कुछ लाऊंगा, पढ़ाई तने वो कर रखी के? साची बता, रुपये कितने लागेंगे, ला देगा? ला दूंगा, चिंता मत करे तू, ठीक सै? ठीक सै तै। हाँ, ये मन्ने खुश रहा कर। ठीक है, मन्ने क्यां की कोई चिंता ना सै, तू अपना रुपये ला दे, जो भी लागे, ठीक सै ना? जब मेरी नौकरी लाग गई ना, तू देख न्यू हंसू हंसू रहूंगी, कति मेरा सपना है नौकरी लाग गई। ठीक सै, मन्ने कदे आज पीछे गुमसुम नहीं दिखनी चाहिए, ना तो ये दिखा है। हाँ, ठीक सै। कदी पंजा मारूंगा। ठीक सै, ठीक है? ठीक सै। बस तू रुपये ला दिए और तू मेरा साथ दे दिए। उदास नहीं दिखनी चाहिए। ठीक सै, ये मैं रोटी घाल दूं। घाल दिए। कति भाज भाज कर रोटी घालूंगी, ठीक सै? आऊं सूं थोड़ी हाण में। ये कूट दूं, ये ना तो नू के नू डांगरां तळै। तू इस काम ने भी छोड़ियो, भी मैं कर लूंगी, तू जा। ना, तू रहने दे, मैं कर लूंगा। तू रोटी खा ले। कर लूंगा मैं। ठीक सै, इतने तेरा चूरमा बना दूं तै? चूरमा बना दे। ओ, इस खुशी में चूरमा तो खावेंगे। माँ। हाँ बेटा। ये पीण लाग रही है? और क्या तारे, तड़के 4 किलो पाणी उबाल के धरया करूँ बेटा। पाणी ये पीण लाग रही है? 4 किलो पाणी पूरे दिन में पूरा करना सै मन्ने। अरे इतना वजन हो गया, जितना पाणी पीऊंगी ना, मैं माड़ी हो जाऊंगी। एक बात बूझूं था मैं। के बूझा था, के चिंता सी में हो रहा सै? वो तो मैंने तो उस तै कह दी, पर बाकी तू नाटेगी तै टाल भी हो जाएगी। के कह दी, क्यां की टाल होगी, किमे बात भी होगी? नौकरी करने की कह है, फार्म फुर्म भरवाने की, अगर जो मान ले लाग जाएगी तो बढ़िया है। पर माँ, ये भी पढ़ रही, न्यू मान ले इसकी पढ़ाई के काम आओगी, हैं? पर तेरे पे जोर पड़ेगा, तू बता, काम कुम कर लेगी? ए बेटा, वाए बात सै, जोर पड़न की ते के सै, काम करता के माड़ा हो सै आदमी, काम तो मैं कर ल्यूंगी। अब पर एक बात बता, जब या उड़े ते कोर्स करा सै ना करया, इब क्यों टेंशन? इब मन में है तो इब के म्हारा काम ना चलता? म्हारे तो भतेरी खेती है, भतेरा काम है घर में। खेती में कुछ ना बचता माँ, कुएं की माटी कुएं के लाग ले है, ठीक है। अरे आगे ती बालकां ती की जिंदगी बन जाएगी। घर में एक नौकरी होनी जरूरी हो, मेरा तो बण्या नहीं काम है, ठीक है। ले भाई, तेरी राजी सै तो हमने तो पीसे लाणे सै, और काम की किमे बात नहीं, काम तो दो घाट बाद और वजन घट जाएगा, तने ये पाणी पी पी के घटाना ना पड़ेगा, ठीक है? हाँ, या बात तो सही बेटा, तेरी वर्जिश हो जाएगी, फिर तो दोनों करां काम, फिर एकली ना हो जाएगा। राजी सूं बेटा, 10 रुपये न्यू कहेगी बहू नाटगी 10 रुपये लाण की मारी, अरे बालक की जिंदगी बना, माँ बाप ना सुख है बेटा। कति माड़ा मन कर रही है। ठीक सै जब, ठीक सै। मैं भी राजी सूं। हंसती ना, बोलती ना, कुछ नहीं करती। कोई ना बेटा, वाही बात सै, कमाओगी, अपने लाओगी, किमे न किमे बानी लागेगी अपने घर के। कोई बात ना, करवा दे, कोर्स करेगी, के फार्म फुर्मा में क्या में कितना बात हो रही सै। भर लेगी फार्म फुर्म की, तो कोर्स करेगी तो कोर्स भी कर लेगी, ठीक है। कोई कोचिंग काचिंग होया करे, करवा दूंगा। मैं रह गया बिना कोचिंग, हाँ। ना, ना, कोचिंग ले लेता तो बन जाता काम है। ठीक सै बेटा, कर ले। अरे तन्ने के मैं नाटूं थी। अरे पाड़ देगी, टेस्ट ना दे आऊंगा, पाड़ ना देगी। पढ़ाई लिखाई में तीखी माँ न्यू कहती होशियार सै। हाँ। अरे भाई, दिख सब ले के पापा ने पिछाणे जा, हूँ तो होशियार सै बहू। ठीक है। पर नौकरी पैसे की जरूरत थी ना, तू कह हर वा कह है, बड़ी बढ़िया बात, अपने पां पे खड़ी हो जा। तो जिंदगी तो बण्या जाएगी भाई। न्यू एक बै, हैं? चूरमा बना रहे, रोटी राटी खा ली के? खा ली मन्ने तो, कई बार हो ली। थोड़ा चूरमा भी ले लिए तुम भी। ना, ना, खा ले बेटा। नहा ल्यो फिर, नहा के खाऊंगा मैं। मीठा तो भी मन्ने से तो अब निरावदन हो रहा से मेरे। तो अपने फिटनेस पे ध्यान दे ले। ठीक। ठीक से। ये बावली देखे, मेरे तो कह देती, इस तक कही सारी नहीं डरते डरते ना, क्या का तोड़ा से ला देंगे रुपये के भर के कलावा, हाँ, अपने बालक की जिंदगी बनाऊंगे। ये फोन बाज्या, किसका बाज्या? ये भी तड़का ही लाग जा टन टन करने, सांझ हो जा से। ए बेबे, ओहो, यो तो मीनाक्षी का से। हेलो, हेलो, हाँ, कित बड़गी तू? राम राम। सुणा दे, के करे से? हाँ, मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ा था। तेरी सासू ठीक से के? आए, आज तक मैं बेबे कती राजी राजी बोले से, खुश हो रही से, के होया? हैं? हैं। आए बता, बता वे बावले ना से, 15 लाख रुपये लावेंगे, फिर वे आए भी ना 20-30 उल्टे आवेंगे, इतने तो ब्याज बट्टा ए ना हो जाए, हैं? अर इब तू के करेगी नौकरी का? उनका के तोड़ा से क्या का? वो बटे वो भतेरा कमावे से, भतेरा तेरा सुसरा जमा कर रहा से, बता के करेगी तू, हैं? डग डग करती हांडेगी। ए तने बेरा से बेटी, मेरा ते ब्योंत कोन्या था, जब ते टाइम था करवाण का, जब हाथ में रुपये कोन्या थे। अरे इब तो वा बात से बेटी, तेरा ब्याह हो गया, घर बस गया, ते इब अपने ले मौज। बता क्यों हांडे, कित बस में धक्के खागी, कित ऑटो में धक्के खागी। आए माणस तो ये सूधे से, आठ तक क्या की कोन्या लावे। पर बेबे पहले तो छोरी न्यू करया कर रख ले, बढ़िया घर बार मिल जाएगा, वो तने मिल गया। और बेबे तू ना मानती तो कर ले, मेरे के घर तो रुपये लागेंगे, मेरे लेखे 15 लागो चाहे 30 लागो, मेरे तो वा बात से सिर में खाज नहीं, एक जो मैं ला देती ना, मेरा ब्योंत था। आए प्रसाद ठीक से बेबे, 5 रुपये का लेकर आड़े बालक खेलेंगे जी, बांट दूंगी, ठीक से। ए बेबे, मेरा तो इतना ही ब्योंत से, डब्बे तू बांट लिए। हाँ, ठीक से बेबे, ठीक से। हाँ, धर दे। बता, भला 15 लाख रुपये लागेंगे, चाहे बेबे 15 लागो और चाहे 20 लागो, मेरे के घर में आ जाएंगे, हैं? पहले तो करवाऊँ तो रुपये ना थे, और बेबे मन्ने के करना से, उनका चुन और उनका पुन, लाओ चाहे ना लाओ, वा बात से मन्ने ब्याहनी थी, अपने सिर पर तो ये लिंडा तारना था, बेबे तार दिया, इब अपना करो और खाओ, मन्ने ठेका नहीं किसी का। ए बेबे, आ री माँ। आए। क्यों दुखी हो रही से तू? लोट जा ना। ना, मैं तो शादी करे था, तू तो देखे जा, देखे जा, तू तो देखे जा कती। ओहो, देखे की बात ना से माँ, बताऊं, तेरे न्यू हो जा से, एकली का जी ना लागता, झिंगानिया जावे, काम करे। हाँ। देखे जाऊं, देख ले, तू तो मेरा पहरेदार से। कती सूं बेबे, परे जा तेरा। चोखा माँ, रही रह। मेरा भी जी लाग्या रह, काम का बेरा भी ना लागता बात काम में। माँ। हाँ बेटी। दादी, मैं चालूं सूं ड्यूटी पे, अर माँ मन्ने रोटी ते पो दी सै, मेरी दादी ने घाल के दे दिए। दे दूंगी बेटी, दे दूंगी। ठीक सै माँ, मैं जाऊं सूं। और सूरज ने खा ली? हाँ, और उसती ते दे दी, मेरी दादी दादी रह। ठीक सै तो बेटी, घाल दूंगी मैं। आए, वो काम नहीं कर सकती, तू ए करा सारा काम है। रोटी टुक्का तू ए करा। ए माँ बताऊं, रोटी या तो गलत बात है, रोटी टुक्का करूं, अर चाहे मैं गोबर कूड़ा करूं, तने बेरा सै वा कितने इतने रुपये ले आवै सै माँ। मन्नै सरकारी नौकरी में लागी। ये तो कहिए तो भगवान ने बढ़िया सुन ली। ए माँ, मैं तन्ने कहूँ सूं, काम करती मैं माड़ी ना हूँ। हाँ, सही कहा। मेरे बालकां की जिंदगी बन गई। बस, और है ना? माँ सुख शांति रहेगी। इब या ड्यूटी पे चली जा सै, मैं आड़े काम कर लियूं मोटा मोटा, एक आधे का हाथ वाव भी सै। ठीक है, तो कर लिया कर ले, और के कर हाँ, और के बहू की जद हो सै। ना, कित है, जद ना होती। अपनी छोरी नौकरी लाग रही, कितनी खुशी हो। बहू की छोरी हो सै माँ। हाँ, वो है। है ना? वो है बेबे। चल, मैं तेरी रोटी घाल लूंगी। हाँ, ले खा लेंगे रोटी, भूख लाग रही है। माँ। ए मीनाक्षी। हाँ माँ। आ जा बेटी, आ जा। ए, मैं तो तन्ने बहुत याद करूँ सूं। है माँ। ए, ये मैं इतना के ले आई तू? ए माँ, हाँ। ड्यूटी पे जा रही थी, बल्कि मन्ने तो घरां भी ना बताई। है। फिर एकदम है ना, ड्यूटी पे तो न्यू जी कर गया अक माँ धोरे चल लेने। मिठाई ले आई सूं और तेरे सूट ले आई सूं। आए, कुर्ते ले आई होगी। माँ, कुर्ते भी लाई सूं, सूट भी लाई सूं। फिर बेबे, वा बात सै, मैं के करूंगी बिना सिम्या का, सिमवा के ल्यावे, आड़े मैं किसके दूंगी? बेबे, नापे नूपे देती है ना, मन्ने स्वाद नहीं आया करे। फिर माँ। मैं ना, लेके दे दूंगी, दिए दिए बेबे। उड़े बेरा तो कोनी कुर्ते किसे सिमे, फिर तन्ने उड़े वो जो फूलों की वो उसके पसंद आवे सै ना। ए, फेर वाए बात सै, रुपये बधा री सै, आग लगी पड़ी सै दुनिया के, हाँ। बार बार तै खा ले। तू बिना रुपया की बात करे सै, रुपये तो मैं आप दे दूंगी। आप दे देगी? हाँ। तो फेर तो चुंदड़ी बेबे भी लाई सूं। हैं? और? फिर तो मैं बढ़िया है टेलर नै और टोहूंगी। हाँ, ठीक है ना? माँ, मेरे होते तू चिंता ना करे, अगर तेरी बेटी कमाण लागी सै, ठीक सै। यूं तो सही। रुपया के मत लखाया कर, तेरी जो मन में इच्छा हो ना, मन्ने दिखे के सै, तू दिखे सै, न्यू बता दे। आए बेटी, फिर तेरे रुपया पे मेरा के बस चाले बेबे, तेरा बटेऊ रहा, तेरी सासू रही, बेबे कौन बस है, मेरा के बस चाले। माँ, तो आड़े तो वाए बात सै, वो डांडा ढाई का, वे अचार रोटी। माँ, तू मेरी बात ना सुनती, ध्यान ला के मेरी बात सुन। हाँ, मैं के पूरी तनख्वाह तन्ने देऊंगी कि मैं खर्चा पाणी होगा, न्यू थोड़े ना है, अगर मन्ने 10,000 दे हैं, खर्चा पाणी पटे कोनी। उन्ने भी दे दूंगी कि मैं खर्चा पाणी तेरा होगा, तन्ने थोड़े बिसर राखूंगी माँ। आय मन्ने तो बेबे, के करना देगी, ब्याह दी ठा दी बेबे, और वा बात सै, ऊ दे तो दे दिए, के तेरी माँ कोन्या, के चढ़ता कोन्या। आए वो एक बात बता माँ, पढ़ाई लिखाई तो तन्ने थी, न्यू बता दे। सही बेटी। हैं? अरे, तेरे बुरा वक्त पड़ रहा, बेटी काम ना होगी तो कौन काम आओगा, न्यू बता दे। पढ़ाई, पढ़ाई के आगे ते सब कुछ मन्ने ना करया सै, हैं? हांड्या करती छोटी सी, बेबे बड़े दुखां तै पाली सै, वे दिन याद आ जा ना, बस बुझे मत। माँ, मन्ने सारा बेरा सै, तेरे वे जबे ते मैं दुख खत्म करना चाहूँ सूं, जबे ते न्यू था, मैं अपनी माँ का साथ दूंगी। ए बेबे। अर तू न्यू मत सोचो, खर्चा पाणी आ गया, तेरी बेटी बैठी सै ना। हैं? तू घबराए ना कर, कुछ भी हो मेरे तरफ फोन कर दे, मिनट ते पहले मैं भाज जाऊंगी। देख, सूरज की कमाई पे तो मेरा बस चले नहीं है, ना मैं उन्हें कह सकती। ए बेबे, उसकी तो मैं लूं भी कोन्या, हाँ। मेरा के हक है? फिर मैं कमाऊं सूं, तेरी बेटी सूं, कि मैं तो थोड़ा छोटा मोटा खर्चा तो माँ काढ सकूं सूं ना मैं। हाँ, ना बे, ठीक सै। देख, मैं तो चाहती तो कोन्या, अब तू मेरा खर्चा काढ, अब तू इतनी दाब दे रही है, तो बेटी काढ दिए। हाँ माँ, कोई दिक्कत वाली बात ना सै। बता, कितने एक रुपये मिल सै? माँ, बतेरे मिल जा सै, तू उसकी चिंता ना कर बस। ए बेबे, देख, तन्ने न्यू बेरा सै, बात की तली ताई इतने नहीं जा लियो ना, मेरा पेटा नहीं भरा, तू मन्ने बता दे कितने मिल सै? माँ, 50 तो ऊपर मिल जा सै। हैं? हाँ। आए बता, मन्ने तो आज ताई 50,000 तो सपने में भी ना देखे सै, और गिनती तो आवे कड़े, हैं? तन्ने गिनती गिन के करना के सै, न्यू बता दे। और सुन माँ, हाँ। इब मैं चालूं सूं, मैं बता के नहीं आ रही घरां। चल नहीं बेटी, मैं है ना चाय पाणी बना ल्याऊं लाडो, और फिर जाइए। देख सुन ना माँ, न्यू मत कर। देख घरां बता के नहीं आ रही, मेरी सासू को भी चिंता होवेगी अक मेरी बेटी आई कोन्या। ए बोल, फोन फान कर दे, कितना वे माँ, फिर सांझ हो जाए, और सांझ हो रही है, फिर इस सवारी और माँ मैं के करूंगी, न्यू बता। तेरे काका आला छोरा छोड़ आओगा, और देख चाह ते पी जाइए, ठीक सै ना? और ले ये लत्ते, चावल और मिठाई मन्ने दे, धर आऊं। तू ना मानती ना, चा मैं बना के ल्याऊं हूँ और मिठाई खोल ले इतने। आज ते चल ठीक सै। मन्ने प्या लेण दे, जा। ठीक सै। आए, मेरे तो जी सा ना आ जागा, हैं? साबत मेरे टोटे में गई बेबे, कदे न्यू नी बेरा पाट्या अक ले भाई ये 10 रुपये ठा के धर ल्यूं, आवे थे पाछे अर पहले चले जा थे। अरे तो वा बात सै, जब आगे तै न्यू कहे माँ मैं खर्चा पाड़ूंगी, तै बेबे मैं क्यों नाटूं, हैं? आपे ना खर्चा काढ़ेगी। ए भगवान मेरे ल्याए सोले दिन। अरे सांझ होगी, माँ का भी न्यू चिंता हो रही होगी। दादी, दादी, दादी। आए, कोट बरोड़ी सा, वो तो पता या करे के? ए दादी, मेरे तो आप चिंता होगी थी, मेरी माँ धोरे चली गई थी, तड़के तै बताणी ध्यान ना रही, फिर उड़े तै मैंने सोचे वो माँ धोरे फेट आऊं। बड़ा बेरा है, बुरे सुरे खाते हांडा सा तू। ए दादी। नौकरी कोना करती तू। ए दादी। ज्यादा घर के बाटे देखे तो हाँ को नौकरी पर जा रही सबा। ए दादी, हाँ? बुरे सुरे ना तो गुड़छर्रे होया करे। गुड़छर्रे होया हमें। हाँ। आंदे पोते ना बताऊंगी माँ, ठीक है? दादी, इसमें पोते ती बताने की के बात आ गई, न्यू बता। भाई, वो ना घरां बैठाओ, मैं नौकरी पर नहीं जाती, वो तो शहर मान रहा था। ए दादी, किते शहर में ना आंटी, मेरी माँ धोरे चली गई थी और जी कर गया था, नौकरी लागे पाछे गई। बड़ा बताए, माँ धोरे चली गई तू, हैं? ए दादी, बताऊं मैं, बताऊं मैं, आए ना, के ना कही थी, कि माँ धोरे जा। दादी ते मारे ना, देख, मारिए ना। ठीक। मेरा छो उठ गया है, कोट बोल के बाट देखूं हूँ। तू शांति से बैठ जा। रात रात का बड़ा तू क्या मतलब है तेरा? माफ कर दे, आज पाछे इतनी रात कोन्या होवे, ठीक सै, अपने टाइम पे घर आऊंगी। बैठ जा, छो में ना हो। छो में ना हो, बैठ जा। इसा दिख रहा तेरे, देखो नहीं, देखो नहीं, ले लियो। दादी, मैं सारे घर का काम कर लूंगी। न्यू बता, तेरे के बनाना सै, तू न्यू भी क्या बनाऊं? तू मेरे ताई कुछ ना बनाना। ठीक सा। पर दादी, खा लिया फोन कर दी। दादी, अपने पोते ने मत कहिए नौकरी ना, बताऊंगी। नौकरी करण दे दादी, मन्ने नौकरी करण दे, सपना सै। कोई तू टकन दे बनना। ए दादी, मैं तो कुछ कहूँ सूं, बता दे। ए दादी, मैं तेरी सेवा पाणी करण लाग रही हूँ, बता क्यों मेरी नौकरी के पाछे लाग रही सै? ना बनता तो काम करेगी घर का सारा, और तेरी सलवार टंगवाऊंगी। ठीक है। दादी, तू तो ना कती नहीं मानने। ना कती नहीं माननो। तू आज उठ रही है, मन्ने बेरा है तेरा। तू बड़ा खान को मान दे हमने। इसी नौकरी आली देखिए ना। ए, आज तक कती आज संग नहीं। आए, फोन आ गया। माँ का सै। हेलो। हाँ माँ। ए माँ, कुछ ना, ताप चढ़ रहा था, लोटी थी। ए माँ, तू तो गोली गाली लेके हो जाएगा ठीक है, और तूने बता दे, बिल भर दिया के? माँ, बिल भर दिया मन्ने, कल वारी सी भरया था। कल वारी सी भर दिया था माँ मन्ने बिल तो। पानी का, सब्जी का? माँ, सारा भर दिया सै मन्ने। अरे इब के ना आऊंगी ना कि मैं फिर तन्ने रुपये दे जाऊंगी। माँ, आके के करेगी, दुखी होवेगी बस्सां में, ठीक सै? हाँ। और तू वो फोन पे, गूगल पे के होया करे, मन्ने फोन में चलवा लिया, और तू गेर दे रुपये। और सुन मेरी बात। हाँ माँ। वा तेरी बुआ आ रही सै बेबे, चार सूट वा ल्या रही सै। अरे वो दुकानदार ने बोल्या, आके फोन पे कर दिए, नंबर पहुंचा देंगे, 100 रुपये गेर दे, ठीक है? माँ, बुआ ती भी सूट मैं पहुंचाऊं? आए, तू मन्ने के मारी सै? अपने घर तै नहीं है, की बुद्धि घाल दूं के मैं? ना। हैं, मेरा भी कुछ है, मेरा भी आबरू है, बेबे मन्ने तो पड़वा दिए चार सूट और एक चुंदड़ी। ठीक सै माँ, छो ना आवे, ठीक सै, मैं रुपया पहुंचा दूंगी माँ, तू दवा दे मेरी बुआ ने मनपसंद सूट दवा दिए। हाँ, वो नंबर कह दूंगी भाई, तू छोरी को रे भेज दे, और वो कर दे के कर। और बस दफ्तर करे मन्ना, और रुपये पहुंचा दे, दूध वाले के भी दे, ठीक सै ना, दूध वाला क्या चक्कर काट गया? ठीक सै, ठीक सै माँ, टेक को मेरी सासू आ गई। और सासू आ गई तो क्या हो गया, के पाड़ फोड़ेगी, मेरी सुन ले। आए बेटी। हाँ माँ। तेरी माँ बोल रही थी के मैं? हाँ माँ, मेरी माँ बोल रही थी। एक बात समझाऊं तन्नै मैं, मानै तो तेरी माँ बन के समझाऊं बेटी, सासू मत मानिए। अर जो ये तू खर्चे करे है ना घर के, इस तै मन्नै कोई एतराज भी नहीं है। वाए बात सै बेटी, पाल उसने भी राखी है, अर बेटी पढ़ा लिखा भी राखी है, बाकी जिंदगी तेरी भी है। जिस दिन जरूरत थी तन्नै भाई कोर्स में पीसे लवाण की, नौकरी में पीसे लगवाण की, के हमने क्याहे की मना करी? ना माँ, क्याहे की भी ना मना करी, एक मिनट में हाँ कर दी थी। अर बेटी, इस नादान बुद्धि नै तू छोड़ के एक बार अपने बारे में सोच। अक इतने दिन हो गए तन्नै नौकरी करते नै, अर बेटी, तेरी माँ नै न्यू नी, अगले दो दिन अपनी बेटी नै बुला ल्यूं, तेरा भी जी करे पीहर में जाण नै। एक दिन गई थी खड़ी खड़ी, मानै बेटी, अर वो भी भाई तू आपै चली गई। हाँ। तो बेटी सोचना चाहिए तेरी माँ नै, अक भाई मेरी बेटी की के इज्जत होगी सासरे में, हमनै भी न्यू होगा भाई, ये भी इसकी माँ बुला रही है, भाई तेरी इज्जत करे है। बेटी ये तू सारे खर्चे करे है, अर तो सोच के देख, तन्नै इज्जत की जरूरत नहीं, कदे धन्यवाद भी न्यू ना करती प्यार तै, अक ए बेटी मैं तन्नै जमा दी, धन्यवाद बेटी, बहुत भाग्यशाली बेटी है तू मेरी, कदे बड़ाई करे तेरी? ना माँ, या तो तेरी बात है ना, सौ की सौ सै। इब भी मन्नै कहीं ना बुखार हो रहा है, न्यू नहीं तबीयत की पूछी, अपने खर्चे गिणवा दिए। और कदे न्यू नहीं कहती, "बेटी, आ जा," मन्नै फेटण नै जी करे, कालजे कै जाए पाछे। मानै बेटी। कोना माँ। और फिर पड़ोस में भी न्यू हो जा भाई, पीहर जा रही है, न्यू लार सच है, कितना सासरा धनवान हो बेटी, छोरी नै पीहर का लोभ हुआ है। पर कदे मन्नै न्यू नहीं देखी, अक आज मेरी माँ नै मेरा यो लेके पहुंचाया है, नहीं बुलाती तै आड़ै कुछ पहुंचा दिया। ऐसी देखो थोड़ी दाई भी नहीं देती बेटी वा, अर तो तेरी वैल्यू नहीं मान रही वा। ना माँ, ठीक सै, मेरे भी एक आधी मन में आती बात, फिर मैं न्यू सोचती कदे तू घमंड में, नौकरी के घमंड में गलत तो ना सोचे है। पर माँ, तू तो बेटी देख ले इस बात नै, मैं मतलब न्यू नहीं कहती अक भी म्हारा घाटा सै क्या है कर, तू खर्चे क्यों करे है, बाकी कितना ए किमे कर ले बेटी, उसनै तेरी कदर नहीं है। सही कह माँ, कदर कोन्या, तू ठीक है माँ, और तेरी बात का कोई बुरा ना मानिए। देख ले बेटी, मन्नै मतलब न्यू ना मानिए अक भाई मन्नै न्यू कह दी उनके समान कोन्या। मन्नै बेरा अपनी नादान बुद्धि में चाली, तू अपने बारे में कुछ सोचती नहीं, पर इस बात नै थोड़ी सोच कर देख बेटी। आए माँ, वो तै वाए बात सै, ठीक के कहवै सै। अक माँ नै मेरी वैल्यू तै कोन्या, लालच लालच में रह सै, बस लालच लालच की बात करे जा, न्यू कद करेगी, न्यू कद करेगी। कदे भी मेरे ना लाड लड़ाती, ना मेरे बारे में सोचती। माँ ठीक कहवै सै। देखिए। क्यों हो गया? रसोई में खड़े होकर बाल आके तेल लाण लग रहा, बाहर आ जा। बाहर आ जा, सरसम का तेल लाऊं था, वो सा तो कोई लाता। ये बाल झड़ेंगे, रोटियां मांगे, बाहर आ जा। ले आ गया, तेरे सबर ना हुआ। बाल आगे ने रोटियां नु का तन्ने घेरे होंगे, तेरी जरूरत मैं कितना कुछ ना कहता, तन्ने क्यों वो हो रही है? कई आज दी। और परसों आगे थे बाल, और नु का तेरा बाल आया, तेरा बाल आया सै। फिर मजाक भी ना कर सकता के? फिर मन्ने केरा मजाक तो दिखाओ था, तू अपना पाड़ के दिखाओ था के? वो तो बात छोड़ तू मजाक की तै, मैं न्यू कहूँ थी। के कहूँ थी? मेरे मन में ना एक बात सै। के बात सै? न्यू सोचू थी, अक मैं ठीक सोचू कि ना, एक बात मन में न्यू आई, अक माँ ठीक कह सै। पर है ना, मन्ने ऐसा लगा माँ ने मेरी माँ बाबत जले सै। के बात कर रही है? क्यूकर के कह रही है? मेरे तो किमे समझ में ना आती। माँ जले सै, फलाना जले मेरे। क्यों जले सै? इब मैं माँ के खर्चे काटूं ने मेरे जन्म दे रहा क्या? थोड़े बहुत खर्चे काट देते, के बात होगी? भगवान की दया तै सुथरा कमाऊं सूं, थोड़े बहुत रुपया में तो कुछ ना होता। फिर माँ ने के कही तेरे ते? माँ न्यू बोली, के ना कुछ कही है? हाँ, माँ बोली, मैं बोली, "खर्चा खुर्चा मत काढ़या कर, अच्छी बात कोनी।" एक बात मेरे मन में भी आई, मका माँ तू ठीक कह सै। फिर पाछे मैंने सोची, अक माँ कदे जलती हो, अब क्यों देवे सै इतना रुपये? जलती बावली, तेरे मन का बहम है, तन्ने जो कुछ करना हो कर, ठीक है? वो तन्ने भी बेरा है, के बढ़िया है, के ना बढ़िया है, ठीक है? ठीक है, इतना तो दिमाग तेरे में भी है कि अच्छी बात है, अक मैं अपनी माँ का करूँ अक ना करूँ। ठीक है? ठीक कहवै सै, फिर भी तन्ने के लागे, तेरा दिमाग मन्ने मेरी माँ की ओर तो कुछ नहीं लागता। इसी जलती होती तो मेरे ते भी कहवै, घर में जिकर जरूर होवे, ठीक है? अच्छा, तेरे ती कुछ ना मेरे ते ना कही है कुछ। फिर तो तेरे ती ना जो कही तेरे मन में बहम है। सही कह, तेरे ती ना कही तो मेरे मन में बहम सै, तो मेरा ना पक्का हो लिया। हटा ले, कंघा लिया हूँ। चल ठीक सै। बाळां में। आड़े मत आज, पाछे मत आड़े भाई। अरे कोई नहीं, अब आऊँ। जी हाँ जी, ई फोन करके नारी बताई मन्ने कती तुरता फुरती। हाँ, इसा तो नहीं हो सकता अक भाई इतना टाइम लाग जा फोन करते, जबर के गेर रख रहे। ना जी, आप बिना म्हारी क्यूकर तान बाजेगी, जब तो सामान मिलेगा, जब पीसे जा लेंगे। ठीक सै, धर दो, एक बार मैं बूझ लूँ। राम राम, राम राम। हाय, छोरी नै इब ताईं रुपये गेरे कोन्या, हैं? और इसका तो बेबे, एक बार फोन आण लाग गया ना, आए जागा। और मन्ने के न्यू सुहावै सै? ठा ले ना, कित बड़गी। आए मीनाक्षी, आए, वो बाणिया का फोन आया था, उसके रुपये गेर देने बेबे। मैं तो इतनी टारे की लुगाई सूं, किसे की टार नहीं ओट्या करती। और उसने बेबे दो बार फोन कर लिया, ठीक सै, और वो बिजली का बिल बेबे पहुंचा दे तकाजे तै। सुणे, के कह सै तू? ना गेरूं? आए, मन्ने क्यों ना देगी? ताई दिया करती, सासू ससुरे ने भी दे लिए, मैं के नाटूं सूं। पर बेबे जो देख, इब एसी की इसी आदत पड़ रही हूँ बेबे, मन्ने तो बे सूरज आच्छी ए नहीं लागती, एसी बिना डट्या नहीं जा। और वहाँ तो मैं भूल गई थी, वो एसी आले के 4000 आ रहे सैं, भर दे, ना तो कनेक्शन काट देंगे। एसी में रहने की आदत है ना, और तो रुपये नहीं भरया कर, ठीक सै ना? मेरे ऊपर मुंह हो जाओ। जब देखो, जब फोन करेगी रुपये दी, फोन करेगी रुपये दी। बेटी बस रुपया रुपये की है के? और मेरी कदर कोनी, 1% भी कदर कोनी, तन्ने बस रुपये रुपये की कदर है। और बेटी भी न्यू आच्छी लागे, रुपये दे है। रुपये चाहिए तो ना, बस बेटी की कोई चुत नहीं। कल भगवान ना करे मेरी नौकरी छूट गई ना, तो मेरी शक्ल भी कोना देखा जी, भी कौन सा तू मन्ने बुला ले है। कद न्यू कह, बेटी आजा, आजा, कर देख लाऊं, मेरी लाडो ने आई है। आए, सुन ले बात, बेबे, तू तो इसी छोरी थी, अक कती तेरे में तो अक्ल का भोडा नहीं था, कती बावली खल्लो थी, यो दिमाग बे तेरा तो कोन्या, इतना दिमाग कदे तेरा चाल्या ए कोन्या, तो उड़े क्यूकर चाले था, हैं? तन्ने तो खाया है पिया अर मस्त रही सै। तन्ने मेरा दिमाग चलने ना दिया, तू चाह रही थी कि मैं बावली रहूं और तू मेरा फायदा ठाए जावे। आए फायदे ने के, के कर दिया मन्ने, इसी उल्टी उल्टी बात करे यार। सुने, फोन करके के करूं बेबे मैं, ए फोन करके के करूं? राजी खुशी बूझ ल्यूं सूं बेबे, और राजी खुशी छोरी की बूझ्या करें, समझ गई? और बेबे रुपये गेर दे। राजी खुशी? हाँ। राजी खुशी कद पूछी, चाहे मैं बीमार हूँ, चाहे मैं बीमार हूँ, कद पूछे बेटी तू ठीक है? फोन ठाती है बोली, उसके वे रुपये रह रहे, उसके वे रुपये रह रहे, रुपये रुपये बस बेटी होया करे। तू न्यू बता दे। रुपये की बेटी है ना, तो यो प्यार मन्ने नहीं चाहिए। तू न्यू बता दे, तेरे कान बटेऊ ने भरे सैं, अक उस चौधरी ने भरे सैं, मेरी बेटी कान तै न्यू दिमाग चाले ए कोन्या। ठीक है। कुछ भी नहीं करूँ माँ, कुछ भी नहीं करूँ। अरे मजबूरी क्यों है रे, पाद न्यारी, तो जी से आने लग गए। आए, तू न्यू ना बोले बेटी, आना जाना ना छोड़िए, ना ते मेरे धोरे के रह जाएगा। सुन, ए बेटी, मन्ने तेरी चवन्नी ना चाहिए, पर तू आना ना छोड़िए, मेरा बाधा साझा बतेरा आवे सै। ए बेटी, बस इब त इब तो बेटी मैं कती समझ गई, मेरी आंख्यां पे पट्टी बंध रही थी। अक बेटी ते जो खर्चा काढ़े काढ़ लेंदे, जो खर्चा काढ़े काढ़ लेंदे। ए बेटी, मन्ने ना 1 रुपया भी चाहिए तेरा, पर बेटी अपने घर ने संभाल, ठीक सै ना? ना मन्ने तेरी तनख्वाह चाहिए ना और के मैं, पर बेटी आ जा, बस मेरा कालजा पाट जागा, तेरे बिना डट नहीं सकती मैं, मेरी गलती थी। ए बेटी, जितना नहीं प्यार करे ना, इब कती सारा ही प्यार तेरे पर लौटाऊंगी, बस एक बार आ जा। और मन्ने माफी दे दे बेटी, मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी। और बेटी, मेरा बतेरा साजा बाजा आवे सै, अपना खर्चा खुद काढ़ लूंगी। और लाडो, उनकी कमाई उनने न दे दे बेटी, मन्ने ना चाहिए चवन्नी भी। ठीक सै माँ, न्यू माड़ा मन मत कर, मेरे पे छूट गया सर, बाकी तन्ने अपनी गलती का एहसास, और के चाहिए, टाइम लगते माँ आऊंगी, ठीक सै ना? ना, ठीक सै बेटी, और ध्यान राखिए अपना भी, अपनी सासू का भी, दादस का भी। ना, ठीक सै बेटी, ठीक सै बेटी, धर दे। आए, ऊं तो मैं ही पागल थी बेबे, न्यू कहा करें, माँ बाप तो छोरी के घर का पाणी भी ना पीवे। और बेबे, मैं तो वा बात सै, उसके रुपया का दूध भी, एसी का बिल भी, सारे खर्चे कढ़वा लिया करती। ए, मेरा कड़े निर्वाह होगा, ए भगवान, मन्ने माफी दिए। मेरी बेटी ने तो कर दी माफ, पर तू और करिए मेरे राम, मेरी खुल गई आँख। बेटी का है ना खाना नहीं चाहिए, जितना देवे उतना दान करना चाहिए। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाइयां ने, छोट्या ने प्यार, बिचल्या ने आशीर्वाद, म्हारे ते बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तमने देख लिया होगा। भाई माँ ने इसी गलती नहीं करनी भाई, ठीक है, बालक नादान है, नादानपणे में पीहर में पीसे भेजे है, तो माँ ने समझाना चाहिए, नहीं बेटी, म्हारे नहीं फाबेंगे। बेटी का खाका कितना पार नहीं उतरया करे, दूना टोटा बढ़या करे। तब भाई बेटी का जो कमाई खाओगा, उसका ऊपरला कदे भी नहीं बाजेगा, नीचला खाना पड़ेगा। दो भाइयां में भी बोलण का नहीं रहो, के कहें बेटी की कमाई खावे है। अरे कितना ही लुकमा ले दे ले, बेरा पाटे बिना रहा नहीं करे भाई, यो कित्ते के खा रहा कमा रहा है। अपनी कमाई खा सक, बेटी की खा के से डाके मारा है, अपनी मेहनत की करके खाओ, जो मेहनत की करके खाओ है, उसने तो कोई कुछ कहनी आए नहीं। अर जो बेटी का खागा, उसने तो भगवान भी माफ नहीं करे। बेटी ने जो भेज दिया, नादान बुद्धि कर दी, माँ समझा देती, अर तब ये कहानी बनती है नहीं। माँ ने समझाना चाहिए। जो हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और पसंद आवे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो। सही बात।